होरमारिन यीशु सहाय। गुचा नाम बचन मेन्ना ती पहले डंडी पाड़ोत। विश्वास बिगर धर्मेसिन ने हूँ ईरगे अना एंग्है दुलारो अयंग बंग सन्नी कोहाँ, ओर्मारिन एंग्है तरती यीशु सहाय, और एन ओर्मारिन ई सुंदर नया अध्याय नू एन स्वागत नन्दन। इन्नन्ता सुंदर डंडी खातिर धन्यवाद। बरा नाम इन्ना धर्मेस की कत्थन सिखरओत, धर्मेस की बचन अबुन नाम सिखरओत। इन्ना धर्मेस की कोहाँ चोन्हा तोले नाम इन्ना उज्जनन ख़क्खा ओंकत बेद्दत। इदिगे अन्ती धर्मेस गुसन नाम गोरअर बरते हुए बरा नाम धर्मेस गुसन बिनती ननोत। अना एंग्है सवंग उयु मेर्ख़ा नू रओ धर्मे बंगायो। एमान नीन बड़ी चोन्हा नंजकय दरा एमा गे उज्जनन चिचकय। इन्ना एम ओर्माम निंग्है हेद्दे बरदम दरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। एम गा पापी आलम, नीन बड़ा दया नंजकय और इन्ना एम निंग्है हेद्दे बरआ ओंगदम। एम्है ओर्मर ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा मुझा दरा पवित्र कमआ। एम धन्यवाद चिअदम, इन्ना एमा गे सुंदर अवसर चिचकय। इन्ना एन ओर्मर गे एन बिनती नन्दन, ओर्मारिन नीन आशीषित नना, दुखे नू रअनर, खिलपत नू रअनर आर ती दुखे खिलपत नीन छुटकारा चिआ। और ने तपलिक नू रअनर आर ती नीन छुटकारा चिआ। ई खातिर ओर्मारिन एन निंग्है ख़ेक्खा नू सोंपदन। इन्ना ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना एन निंग्है ख़ेक्खा नू सोंपदन, एंगन नीन निंग्है कत्थन तेंगा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ और नीन एंगन प्रयोग नना। इन्ना ता आशीष एमा ओर्मर गे चिआ। एम ई समय नू ओर्मर निंग्है ख़ेक्खा नू सोंपते हुए ई बिनती यीशुस गही नामे ती नेदा मेनादन, निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्ना ता 12वाँ पाठ हिके। 12वाँ पाठ नू बरना ती पहले, नाम 11वाँ पाठ नू एरदत का यूसुफ गा सपन गही मालिक हिकदस और सपन एरदस और नाम एरदत का सपना एरना गही करने तंग्है भइयोर किस तरह से जो है आ सपन आबुन तेंगदस और तंग्है भइयोर आसी मइय्याँ हिसगा नन्नर और आसिन जो है तूसा नू सजनर, अम्मो मार हचा तूसा नू सजनर, खेआ गे गा सज्जर, लेकिन ओन्टे भाईस बअदस का आसी ख़ेंस गही पाप नाम एन्देर नू उठाबओत, अदिगे नाम बरा नाम इन्ना आसिन नाम बीसो चिओत। और जो है आसिन जो है इस्माएली आलर ही ख़ेक्खा नू बीसनर चिनर। और इस्माएली आलर जे व्यापारी रहचर, अबड़ार होअर किरी अन्ती मिस्र देश नू बीसनर चिनर। और मिस्र देश नू आस ओन्टे नौकर मनर किरी रअदस। और असन भी जो है आस मइय्याँ कई एक अत्याचार मनी, झूठा आरोप लगाबअर किरी आसिन जेल नू तैतारई। लेकिन जो है अगर यूसुफस ही जीवन नू एरोत तो जो है आस धर्मेस संगे रहचस, धर्मेस के विश्वास अबुन मा अम्बियस और तम्बस ती और जे सन्नी नू जे सिखिरकाचस आद कोहाँ परदना गूटी जो है अविश्वास नू अटल रहचस। इदिगे अन्ती आगे चइल के नाम एरदत का जो है इन्ना ता 12वाँ पाठ नू अन्ती धर्मेस संगे विश्वास रअना गही कारण यूसुफ इन्ना मिस्र ता राजकुमार हिकदस। इन्ना ता पाठ गही शीर्षक जो चिचका रई, यूसुफ मिस्र ता राजकुमार। नाम एरा ओंगदत का जो है धर्मेस संगे विश्वास रअर किरी आस राजकुमार बनदस। तो इन्ना नाम थोड़े देर, यूसुफ जो है मिस्र ता जो है मिस्र ओन्टे राजी हिके और आया ता जो है राजकुमार आस बनदस, एकासे, इस विषय नू जो नाम इन्ना एरोत। इन्ना ता जो है ख्याल उइना गही कत्था जो रई, उत्पत्ति की किताब 41 अध्याय अदी 41 पद नू नाम पढ़दत तो जे इसन ई लेखा लिखरकी रई, नाम इसन पढ़आ ओंगदत। फिर जो है फिरौनस यूसुफ ती बअदस का जो है मेना नीन जे मिस्र ता सारे देश गही अधिकारी निंगन कमतारई एन्ने बअर की निंगन मिस्र ता जो है अधिकारी, सारे देश ता अधिकारी निंगन अन्ती एन कमदन चिदन बअर केरे फिरौन राजस जो है यूसुफसिन बअदस। और यूसुफ जो है बहुत जल्दी अन्ती मिस्र ता जो है आस नेता बनदस और जो है, और बहुत जल्दी अन्ती आस गही भाईर आसिन दंडवत मनोर, आसी सपन ईरका बहुत जल्दी जो है पूरा मन्ने वाला रई। वो नाम जो है उत्पत्ति 42 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत। और जो है नाम एरदत का यूसुफस अन्ती बिन्यामीनसिन ओन्द्रआ गे बअदस। और नाम ईरकचकत के एकासे आर ही जे कि अनाज बोरा नू अनाज भरतारई और आर ही पैसन भी जो है आर अइय्या भरतारई और जो है ई ख़ीरी जो है बड़ी अच्छा रई जे नाम सिखरदत का जो है आस गही भाईर गही पहें मला, लेकिन जो है इन्ना यूसुफस गही बारे ख़ीरी ती नाम बहुत सारे सिखरदत, लेकिन इन्ना आर भाईर ती भी नाम सिखरआ ओंगदत का आर ही भाईर नू जो है आर ही करनी गे कारने जो है आज इन्ना कठिन परिस्थिति मनी और इन्ना आर ही भाईर नू बअदस का जो है, जे कि बिन्यामीनसिन ओन्द्रअर किरी बरके, जब नीम दोबारा बरओर तो बिन्यामीनसिन ओन्द्रअर किरी बरके। बिन्यामीनस गा सन्नी भइस रहचस, तम्बस की दुलारा रहचस, एन्देर नका तम्बस जे कि यूसुफसिन जो है आस, यूसुफसिन अन्ती, यूसुफ तंग्है हेद्दे ती अन्ती गिच्छा मल चुक्कचस। तम्बस जो है यूसुफसी बारे नू जो है तंग्है भइयोर जिस तरह से संदेश चिच्चकचस, आ यूसुफसिन जो है एबसच का आस अख़आ लगिया यूसुफस गा। लेकिन जो है, नाम आगे एरदत का जो है, यूसुफस अन्ती तंग्है भइयोर गे दिम जो है एकासे क्षमा नन्दस और तंग्है भइयोर जो है एकासे अन्ती अनुताप नन्नर। इस तरह से जो है एक खूबसूरत कहानी जे कि नम्है हृदय अबोन इन्ना ओसड़ी। बरा नाम इन्ना इतवार उल्ता पाठ नू नाम कालोत, तो जे इतवार उल्ता पाठ नू जब नाम पढ़दत, तो जो उत्पत्ति 41 अध्याय की 37 से 57 गूटी, इसन नाम एरदत का जो है यूसुफसी सफलता, जे कि नाम एरदत जो है मिस्र ता राजा फिरौन सपन एरदस और सपन की अर्थ जो है, यूसुफस तेंगदस। और जो है आ सपन तेंगर किरी अन्ती, तुरंत अन्ती यूसुफ करवाही नन्दस का जो है, ओन्टे बुद्धिमानी योजना बनता रई। और नाम उत्पत्ति 41:37 की 57 नू पढ़दत, यूसुफ की सफलता परमेश्वर की जो है भाग हिके, सच है। और यूसुफ गे अन्ती, फिरौनस अन्ती जे कि समस्या मन्ने वाला रई, जे कि 7 साल गा खेती मनो, 7 साल अकाल मनो, अदगी जिम्मेवारी अन्ती फिरौनस यूसुफस गे चिदस। और यूसुफस अन्ती आ राजी ता मुखिया बन्दस, प्रधान बन्दस, और जो है, इतिहास नू नाम एरदत। अगले 7 साल की समय नू जो है इतना अनाज मनो, जे कि आ अनाज बहुत मनो। अब जो है नाम एरदत का जो है अनाज अबुन अन्ती यूसुफस बड़ी बुद्धिमानी के संगे, आस राजासिन बअदस का जो है बड़े-बड़े गोदाम कमअर की अन्ती 7 साल जब खेती मनो बढ़िया चेंप बरओ, आ खेती मंजका अनाज अबुन अन्ती नमा गे गोदाम नू उइना रई, ताकि अगले 7 साल गे जो है आद काम चो, एन्ने बअर किरी जो है आसिन तरीका तेंगदस और जो है ई तरीका राजास गे पसंद लग्गी और जो है इदिगे अन्ती, यूसुफस अन्ती आ राजी ता मुखिया बन्दस। अगले सोमवार उल्ता पाठ नू नाम एरदत का जो है यूसुफस अपने भाईर संगे आमने सामने मन्दस। उत्पत्ति 42 अध्याय नू जब नाम पढ़ोत तो जो है नाम एरदत का जो है, यूसुफ के जो है अपन भाईर जो है, मिस्र देश नू आर ही बरना मनी। और नाम एरदत का जो है, 7 साल अकाल मनी, अकाल बेकी अन्ती, 42 अध्याय नू जो नाम ख़ीरी पढ़दत का जो असन एन्देर मनी, इसन नाम एरदत का जो है पर धर्मेस जो अन्ती सारा चीज के नियंत्रण नन्दस। और आ देश नू अन्ती ओन्ना मोख़ना ही घटी मनी, अकाल मनी, और ई अकाल जो है पूरी दुनिया नू मनी, और जो है अकाल जब मनी तो आ समय नू अन्ती नाम एरदत का जो है, असन यूसुफसी तंग भइयोर जे कि याकूबसी ख़द्दर अन्ती इसन अनाज ख़ेंदा गे बरनर, ओना मोख़ा गे जो है ख़ेंदा गे बरनर, और जो है, और असन बरअर किरी अन्ती यूसुफसिन अबड़ार मुंजरा नन्नर। और इस तरह से जो है इसन नाम एरदत। और जो है इसन एरदत का जब अबड़ार मुंजरा नन्नर के जो है ख़ीरी जो है आगे बढ़ अखरनी ईरी जो है धर्मेस अन्ती अबड़ा भइयोर मइय्याँ जो है कष्ट चिदस और जो है पिछले जीवन नू जो है, थोड़े देर के लिए जो है आरिन पिछले जीवन नू जो है, जे कि दुखे भोगआ गे अम्बदस चिदस। और इस तरह से जो है थोड़े देर गे अबड़ारिन जेल नू उइतर, इस तरह से जो है नाम एरदत। एक दूसरेरिन अबड़ार निबअनर का हमने नाम जो है सन्नी भाईसिन नाम बीसकत और जो है नाम ई चीजन जो अच्छा मा नंजकत, इदी गही अन्ती नमा गे इन्ना दंड ख़क्खरआ लगी, एन्ने बअर केरी अबड़र एरनर। और जो है नाम एरदत कि आगे मंगलवार उल्ता पाठ नू नाम एरदत, यूसुफ और बिन्यामीन्स की बारे उत्पत्ति 43 अध्याय नू नाम पढ़दत, तो जो है इसन नाम एरदत जो है याकूबसी बिन्यामीन्स जो है इसन गे यूसुफ तंग्है भाईयोरिन तइदस, लेकिन बअदस का नीम कला, लेकिन जो है दोबारा बरओर तो सन्नी भाईसिन ओन्द्रअर केरी बरके, और इसन अबड़र अनाज ओन्द्रअर केरी बरनर, और जो है कुछ दिन नू जो है ओन्ना मोख़ना मुंजरी काली, और जो है दोबारा तम्बस बअदस का नीम कला, लेकिन जो है इबड़र बअनर का बिन्यामीनसिन जब तक एम मा होओम तब तक जो है असन एम काला पोल्लोम। एन्देरना यूसुफ बाचकादस का जो है नीम बिन्यामीनसिन ओन्द्रके तबे जो है बरके ने बरके। और ई तम्बस की जो है बहुत कठिन रहचा। एन्देरना का ओन्टे ख़द्दसिन गा आस एबसकादस, ओन्टे ख़द्दस गा यूसुफ जो है सद्दे मल्लास। अब जो है बिन्यामीन्स भी कालोस होले तो इसकी दशा गा बड़ी दुखे। इस अगर इन्द्रिम मनोस कालोस होले गन्ती इसकी खेना मनो, याकूब, एन खेओन कालोन एन्ने बअर केरी। लेकिन जो है इसन मा काला ख़ने जो है कोई उपाय मल्ला, इदिगे जो है यहूदस बअदस का जो है बिन्यामीनसिन काला चिआ, इसकी जिम्मेवारी एन होओदन, और जो है इसिन अगर सुरक्षित एन मा ओन्द्रओन होले अन्ती एंग्है दुख, आद एंग्है जीवन भर दुखे मनो एन्ने बअर केरी बअदस। और इस तरह से जो है इसन आसिन होअर केरी कानर, और जब होअर केरी कानर तो जो है इसन नाम एरदत का नाम एरदत आगे पाठ नू, जे कि बुधवार उल्ता पाठ नू बिन्यामीनसिन होअर केरी कानर और असन भी जो है बोरा नू ती खिलदाली धारनर और ओन्टे कटोरा जो रहचा, चांदी की कटोरा रहचा, आ कटोरन अन्ती जे कि जांच पड़ताल नन्ना की कटोरा रहचा, आ कटोरन अन्ती यूसुफ बिन्यामीनसी बोरा नू भरआ गे बअदस। और इबड़र अन्ती ती खिलदाली ओन्ना मोख़ना होअर केरी कानर, और जब कानर तो जो है कुछ दूर कालर की जब कारी बोरन खोलअर केरी एरनर तो जो है ई कटोरा जो है बिन्यामीनसी बोरा ती उरखी और जो है बिन्यामीनसी जो है चोरी गही इल्जाम लग्गी और आसिन बअदत की इसिन जो है अब जेल नू डालतारओ एन्ने बअर केरी। लेकिन अब जो है तंग्है भइयोर गे बड़ी चिंता मंजा केरा। इसी बिगर अगर नाम कालोत तो जो है बाबस गा, आस गा खेओस कालोस एन्ने बअर केरी। इदी गही अन्ती यहूदस बअदस का इसकी जेल कालना गे बदले एन जेल कालोन इसिन अम्बा चिआ। एन्देरना का एम्बस जो रअदस आस अन्ती इसके बिगर आस उज्जा पोल्लोस। एन वादा नंजकदन के इसिन एन जिंदा ओन्द्रओन, ठीक ठाक ओन्द्रओन, एन्ने बअर केरी एन बाचकदन। इदी गही अन्ती इसिन काला चिआ, इदी गही बदले एन जो है एन जेल नू कालोन, एन्ने बअर केरी यहूदस जो है बअदस। तो जो है इसन बड़ी सीख रई का जो है नाम एरदत का जो है आप इबड़ा भइर अन्ती और आगे पीछे मनर केरी कानर। अबड़र जो है, भइर जो है इन्ना किस तरह से अपना भाईस के प्रति अबड़र ही जीवन जो है बदलार केरी, ओन उल्ला गा रहचा ओन्टे भाईसी, जे कि आसिन बीसेर चिअर, आसिन पिटा गे सोचकाचर, लेकिन जो है इन्ना इबड़र ही जीवन जो है बदलर केरी। यूसुफ्स गा नाम आगे चइल के सिखरओत का जो है गहरे दुख मनी और जो है गहरे दुख मन्नर, लेकिन जो है आगे चइल के जो है बिन्यामीनसी एबसना गही दुखे अबड़र सोचनर, लेकिन जो है यहूदस नाम इसन एरदत का ईसुस, यहूदस अगर तुलना तो यीशुस नम्है पाप खातिर अन्ती आस क्रूस नू घात मंदस, बलिदान मंदस और जो है आस नमन बछाबअदस। रोमी 5 की 8 नू नाम पढ़आ ओंगदत। आगे नाम एरदत बृहस्पतिवार की पाठ नू के जो है, उत्पत्ति 45 अध्याय की 4 नू जब नाम पढ़दत तो जो है, यूसुफ गे मालूम मनी का जो है अब तंग्है भइयोर ही बदलालका जीवन अबुन आस जो है एरदस और जो है, तंग्है भइयोर हेद्दे जो है आस जो है, उत्पत्ति 45 की 4 नू बअई का जो है यूसुफ, फिर यूसुफ से बअदस का जो अपन भइयर एंग्है हेद्दे बरा, एंग्है हेद्दे बरा, या इदिन मेनर की आस हेद्दे केरर और जो है, आस हेद्दे जब कानर तो यूसुफ बअदस एन निम्है भाई यूसुफ हिकदन, नेकन का नीम जो है, मिस्र ता व्यापारी आलर गे अन्ती नीम बीसकर चिचकर। बड़ी सुंदर, जो कि इसन यूसुफ आर हेद्दे पेश नंदस। और जो है, और जे कि यहूदस यूसुफ की बुराई के बारे में जो है, इस तरह से जो है नाम एरदत। यहूदा जो यूसुफ के जो है बुराई जो कि एकासे घटरई, इस तरह से जो है नाम एरदत का जो है, यूसुफ अपन भइयोर हेद्दे अपने अबुन प्रयोग नंदस। और यूसुफ जो है घोषणा नंदस का जो है धर्मेस अन्ती एंगन मिस्र नू तैयस और ई खातिर अन्ती धर्मेस अन्ती दुनिया ता आलारिन बछाबआ गे जे कि उपाय नंजकचस और मदद नना गे जो है एंगन ई राजी नू तैयस और जो है इन्ना और यूसुफ बअदस का जो है अपना तंग्है भइरिन बअदस का कला एम्बासिन बाके तिंके एन्ने बअदस जो है मिस्र नू यूसुफ मिख़कदस एन्ने बअर केरे जो है आस तेंगदस। और जो है अबड़ार गोसेन देश नू बरअर केरे बसनर। जब ई इसन एका बारी तंग्है भइयोर संगे मिलरस, आ बाकी अन्ती मिस्र ता आलर नेहुमा रहचर, जमारिन ओथरदस चिदस और तंग्है भइयोर संगे जो है जोर जोर से जो है चीखदस और जो है तंग्है भइयोर गा बड़ी सोचआ लगियर का अब एन्देर मनो, लेकिन जो है, यूसुफ तंग्है भइयोरिन भइर ही गलती बुन जो है माफ नंदस। इन्ना नाम जो है पापी आलत हिकदत, धर्मेस जो है, ई दुनिया ता आलारिन बछाबआ गे ओन्टेम गोट्टा तंगदासिन तैयस और तंगदास मइय्याँ, ईसुस मइय्याँ अन्ती नाम बहुत सारे जुर्म नंदत, लेकिन जो है नंजकदत, लेकिन ईसुस अन्ती नम्है खातिर बलिदान मंजस और इन्ना नमन बछाबआ बेद्दस, नम्है खातिर आस चींख़ियस। ईसुस जो है जेरूसलेम अबुन एरर केरी आस चींख़ियस, इन्ना नमन एरर केरी आस दुखे सरदत। बरा नाम, इन्ना नाम धर्मेस हेद्दे बरओत, ईसुस हेद्दे बरओत, तो जो है ईसुस नमन एरर केरी खुशी मनोस। इस तरह से जो है, याकूबस अन्ती सारे 12 ख़द्दारिन, जो कि इस्राएल नाम चितारई और जो है, किस तरह से गोसेन देश नू कानर के मिस्र देश नू बसनर, इस तरह से अन्ती इस्राएली आलर मिस्र देश नू कालर केरे, याकूबस कालर केरे, तंगदा बगन होरर केरे, जे कि इस्राएल कहला बातारई, अबड़ार कालर केरे अन्ती असन बसनर। शुक्रवार उल्ला ता पाठ नू जब नाम एरदत तो जो है अतिरिक्त अध्याय नू जो है बहिन एन जी व्हाइट की किताब नू नाम ख़क्खदत के जो है, याकूबस ही ख़द्दर अन्ती 3 दिन गे जेल नू रअनर, 3 दिन में उनका जिया अन्ती दुखे रहचा, और जो है गलती अबुन जो है सोचनर, और जो है भितर का कत्थन अबड़ार याद नन्नर। सबसे बढ़िया जो है, गलत के बारे सोचनर और जो है, जे कि यूसुफ संगे अबड़ार नंजकाचर, और जो है अबड़ार मतलबी रहचर और अबड़ार अख़आ लियर का जो है, जासूसी होने के कारण दंडित नन्तर ओ, लेकिन जो है ई अदिन अबड़ार मल्ला ईरका जो है अबड़ार निर्दोष मना ओंगोर, अबड़ार जो है, पिटतर अकाला ओंगनर, लेकिन शायद अबड़ार गुलाम मनोर कालोर, लेकिन अबड़र गा यूसुफसिन दास मना गे बीसका रहचर, लेकिन जो है अबड़र गे इन्ना इल्चका रहचा, अब धर्मेस अबड़ारिन इन्ना गुलाम कमआ ओंगदस, लेकिन यूसुफ जो अख़आलियस, आस तम्बस और जो है तम्बस गे और परिवार गे किस तरह से जो है ओन्ना मोख़ना गे जरूरत रई। यूसुफ जो विश्वास मंजका चास के जो है अबड़र भाई उनके साथ एकासे नलख नंजका चार, अदिन जो है ईरका चास। यूसुफ ईरते हुए भी जिस तरह से जो आर गे नुकसान अंड़सका चार, आस गे अन्ती बिन्यामीनस की हानि अंड़सका, लेकिन एलेन जी वाइट नू नाम बई इस तरह से यूसुफ इन्ना खुश रअदस, उसने अपन भाइयोर ही आस परीक्षा होचस और जो है वो अबड़र अन्ती पास मंजस केरर। और अब यूसुफ के हेद्दे अन्ती ई करने अन्ती प्रमाण रई का आर ही भाईर अन्ती अपने पाप के कारणे अबड़र दुखित रअनर। इस तरह से नाम एरदत यूसुफसी परीक्षा नू अबड़र पास मनर, इन्ना जो है अपन पाप के कारणे अबड़र खेदित रअनर। बरा नाम इन्ना नम्है पाप के कारण नाम दुखे मनोत, इन्ना नम्है पाप के कारणे नाम खोभरारओत, पिछले जीवन ता पाप कबुन नाम याद ननोत और इन्ना धर्मेस हेद्दे बरओत, यीशु मसीह धर्मेस इन्ना नमन क्षमा नना गे तैयार रअदस। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। बरा नाम इन्ना धर्मेस हेद्दे बरते हुए आसी ख़ेक्खा नू सोंपरओत ताकि नाम उद्धार ख़क्खा ओंगोत। बरा नाम इन्ना धर्मेस गुसन गोहरारओत। मेरख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय, इन्ना अउरुंग हूँ निंग्है हेद्दे बरदम, इन्ना निंग्है कत्थन बहुत आलर मेंजकनर प्रभु, इस ऑनलाइन के माध्यम नू, हरेक आलर ही जिया नू निंग्है आत्मन चिआ का अपन अपन पाप करने खोभरारआ ओंगोम और पापन मान होअर करी निंग्है हेद्दे बरआ ओंगोम और नीन एम्है पापन छाबना मनाना गे तैयार रअदय। ई खातिर इन्ना एम निंग्है ख़ेक्खा नू सोंपरदम, इन्ना ओर्मर गे आशीष चिआ। ई बिनती यीशुस के नामे ती नेदम, मेनादर निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।